जय जोहार संगवारी हो। कठिन समय हे, आप सभी जानत हव। ए दौर म अगर निकलना हे सकुशल, त एक दूसर के ढांढस ला बांधे ल परही, एक दूसर के साथ सकारात्मक विचार के आदान प्रदान करे ल परही। काबर के तो दौर ह बहुत खराब हे, अउ एक मनोवैज्ञानिक तथ्य घलो हे कि अगर आप मन के मन म कोनो बीमारी के प्रति भय उत्पन्न हो जथे, त ओखर लक्षण आप मन के शरीर म अपन आप उत्पन्न होए लगथे। काबर कि जेन दिमाग होथे, वो बहुत शक्तिशाली होथे, अउ वो ह बीमारी ला पैदा भी कर सकथे अउ बीमारी के इलाज भी कर सकथे। काबर कि तो कहे भी गे हे कि मन के हारे हार हे, मन के जीते जीत। तो ये बीमारी के प्रति सकारात्मक रहव अउ मास्क के प्रयोग करव, सैनिटाइजर के उपयोग करव, सोशल डिस्टेंसिंग के पालन करव अउ ये बीमारी ला दूरिहा भगाव। जय जोहार।